सही वेद की शरण लिए बिना मिटती चीज नहीं। जै मदद करण तै नाटेगा तो कटता शीश नहीं। उस तै बड़ा रईस नहीं रे, उस तै बड़ा रईस नहीं। एक बार परखना चाहिए समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। बुरे वक्त और खोटे में संसार परखना चाहिए। समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। फेर सारा जगत बड़ाई करता, सारा जगत बड़ाई करता, कृष्ण जी की आज पिया। राम रोज तै कम कोन्या सै कृष्ण जी का राज पिया। मन्नै सुणी सै शरणागत की राखे सै वो लाज पिया। मिल भी आइए, धन भी लइए, एक पंथ दो काज पिया। म्हारे घर नहीं नाज पिया रे, म्हारे घर नहीं नाज पिया। वो प्यार परखना चाहिए समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। बुरे वक्त और खोटे में संसार परखना चाहिए। समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। ये हमारे भाई साहब ने नाम नहीं बताया, 100 रुपए से मान सम्मान कर रहे भाई का बहुत बहुत धन्यवाद। और चौथी कली में बताया, अब देखिए महाराज, उसका तो सारा जगत बड़ाई करे है, एक बै चल्या जा, आंख में आंख ना मिले, बढ़िया ढाला ना बतलावे, अर तो उल्टा आ जाइए, कोई जरूरी नहीं है, पर एक बै चल्या जा। तो चौथी कली में क्या कहा, क्या बताया भला? पिछली बात भूल गया हो तै, पिछली बात भूल गया हो तै, मत ना याद दवाइए, चोर देख के राम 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 दे झट उल्टा जाइए। बनता दिखे काम पिया जी, फिर मत ना शर्माइए। दान मांगते मुंह ना पाटे, मांग उधार लइए। ओम प्रकाश हरि गुण गाइए, ओम प्रकाश हरि गुण गाइए। करतार परखना चाहिए, समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। बुरे वक्त और खोटे में संसार परखना चाहिए। समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। समझदार ने यार नारी और प्यार परखना चाहिए। ये हमारे अंकल जी ने नाम नहीं बताया, 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं बेटे का, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। और भजन बढ़िया लग गया हो तो एक बार ताली बजा के दिखा दो। तो हमारे आपके बीच में अनिकेत नांदल बोर से एक भजन की प्रस्तुति, तो आइए। हेलो, ये मारुति कमेटी एक बार स्टेज पे आ जाए। कमेटी आपको सम्मानित करना चाहती है, मारुति की कमेटी। मारुति की कमेटी मंदिर में 11,000 रुपए का चंदा दे के जाते हैं। एक बार जोरदार तालियों से स्वागत किया जाए, स्वागत करो। हाँ, कलोई नगर के बीच में गुरु जी तुम करते हो वास। हेलो। श्री राकेश कुमार सतगुरु मेरे, तो मैं रहूं चरण का दास। माँ सरस्वती, तो सबसे पहले जितने भी मेरे बड़े बुजुर्ग, मेरे नौजवान साथी व मेरी मातृशक्ति, जहां तक मेरी आवाज जा रही है, साधु संतों को हमारे गुरुजी राकेश कलोइया व पार्टी की तरफ से हाथ जोड़कर नमस्कार करते हैं, प्रणाम करते हैं। एक बात का नंबर, देखिए, कोई गाने बजाने वाले तो है नहीं, पर कुछ दो चार बातें आप लोगों के सत्संग से सीखी हैं, अंगा ला के सुनाने का प्रयास करेंगे। तो बात कुछ समय की कि जब वो जम्मल अपने मामा से इजाजत लेकर जोधपुर शहर की तरफ चल पड़ता है लोगों, और रास्ते में उसने अपना अलग से शहर बसा लिया। इस बात की खबर उसके चाचा से उसको लग जाती है। तो उसका चाचा अकबर के पास जाकर चुगली करता है। वह जम्मल को चिट्ठी लिखवाता है कि भाई, कै तै 1 लाख रुपए का कर्ज दे दे, चाहे फिर लड़ाई कर ले। तो जम्मल वो चिट्ठी शिशुवदनी को दिखाती है, तो शिशुवदनी बोली, पिया जी, तेरा तो कोई सा भी ब्योंत कोन्या, ना तो लाख रुपए का कर्ज दिया जा, ना लड़ाई करी जा। तो वो शिशुवदनी जम्मल को बोलती है कि अपनी बुआ के घर चलो चित्तौड़गढ़। तो जम्मल और उसकी पत्नी में क्या वार्तालाप होता है, किस प्रकार बता दिया। न्यू बोली, बेईमान, आदमी धोरै मन्नै खटका जिंदगी भर लाकै। बेईमान आदमी धोरै, हाँ, मन्नै खटका जिंदगी भर लागै। अर कित चाल? बोली, चालै नै चित्तौड़ सजने, आड़ै सारी हाण डर लागै। बेईमान आदमी धोरै खटका जिंदगी भर लागै। चालै नै चित्तौड़ सजने, आड़ै सारी हाण डर लागै। बेईमान आदमी धोरै खटका जिंदगी भर लागै। चालै नै चित्तौड़ सजने, आड़ै सारी हाण डर लागै। चालै नै चित्तौड़ सजने, आड़ै सारी हाण डर लागै। बोली, खतरे तै टली होकै नै, खतरे तै टली होकै नै, कमर मारूं सिर रोऊंगी। तू सो जाइए सजन पलंग पे, मैं लेके फुंदा धो लूंगी। ओढ़ पहर सिंगार कै नै, तेरी चौपड़ झाल चकोलूंगी। जै तेरै खुशी होगी तो मैं वो शिशवदनी कहने लग जाती है जमल से कि देखो पिया जी, तुम छत्री हो, रजपूत जात के हो, और आड़े माणस मरण का काम हो जाएगा। वो अपने बड़े बुजुर्ग कह्या करें, राड़ तै तो बाड़ अच्छी होवे। तो दूसरी कली में किस प्रकार से क्या कहने लग जाती है, क्या बता दिया? बोली, तम छतरी रजपूत जात के, तम छतरी रजपूत जात के, छतरापण की जद हो सै, अटके अठीले खून में गर्मी, या सब बातां की हद हो सै। देखे बदमाण बदनाम नहीं लेते, कदी करणिया बद हो सै। सारी उम्र करेजा भूंडी के राखण माए सद हो सै। सारी हाँ करेजा भूंडी ओ राखण माए सद हो सै। मेरी चौकर देखे पर कटरी हो, चौकर देखे पर कटरी। दुनिया के फर फर लागे, चाले नै तोड़ सजने, अरे सारी हाण डर लागे। बेईमान आदमी धोरै जिंदगी भर लागे। चाले नै तोड़ सजने, अरे सारी हाण डर लागे। चाले नै तोड़ सजने, अरे सारी हाण डर लागे। ये आप लोगों के बीच में हमारे गुरु राकेश कलोया जी स्टेज पर आ चुके हैं। एक बार गुरु जी का तालियों के साथ स्वागत किया जाए। ओहो! क्या बात है! देखे सब दुनिया में रोळा पड़ रहा, सब दुनिया में रोळा पड़ रहा। द्रौपदी के चीरां का देख लिए, आड़े कोए घड़ी में यो ढेर लग जा तीरां का। सारा कुणबा कट कट मर जा, यो तो बण फकीरां का। मरदां के पवाड़ा हो सै, सांस रे मतीरां का। मरदां के पवाड़ा हो सै, सांस रे मतीरां का। बीर मर्द का प्रेम बण्या रे, बीर मर्द का प्रेम बण्या रे। कितने का घर लागे, चाले नै तोड़ सजने आले, सारी हाण डर लागे। ओ बेईमान आदमी धोरै जिंदगी भर लागे। चाले नै तोड़ सजने आले, सारी हाण डर लागे। चाले नै तोड़ सजने आले, सारी हाण डर लागे। ओहो! तो चौथी बात में वो शिशवदनी जम्मल को समझाने लग जाती है, लोगों। बोली, मैंने तेरे चाचा के बारे में बहुत कुछ सुन रखा है। वो तो उड़ै मुगलां के दरबार में बैठा रहा, उड़ै चुगली करे जा है। और तू मेरी बात मान ले, ना तो बहुत मोटा नुकसान खा जाएगा। और किस प्रकार से क्या कहने लग जाती है लोगों, क्या बता दिया। बोली, तेरा चाचा तै देख लिया रे, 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 तेरा चाचा तै देख लिया, पर कहना से करणिया है। अकबर की कल्याण कहने वो देखी का करणिया सै। ढके ढकाए। ये स्टेज पर जगन बसई जी 5100 रुपया चंदा देते हैं मंदिर को। एक बार तालियों के साथ स्वागत किया जाए जगन बसई जी। और 500 रुपए पार्टी का मान सम्मान, वो हौसला अफजाई करते हैं। तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और ये सुभाष फौजी जी बसई से 500 रुपए से पार्टी का हौसला अफजाई और मान सम्मान करते हैं। सुभाष फौजी जी का तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और किस प्रकार से क्या कहने लग जाती है इसे सुहाजनी, क्या बता दिया? बोली, तेरा चाचा तै देख लिया रे, तेरा चाचा तै देख लिया, तुर कहना से करणिया सै। अकबर की कल्याण के वो देखी का करणिया सै। ढके ढकाए ढोला का वो पर्दा फाड़ करणिया सै। मुगलां की कल्याण के वो सबका नाश करणिया सै। मुगलां के चक्कर में फंस के देखी का करणिया सै। बोली, मांगे राम समझौता कर ले, मांगे राम समझौता कर ले। लाख रुपए का कर लाख, चालने तोड़ सकने रे, सारा नाड़ डरे लागे। मेरी बात आदमी दूर रखता, रुतगी पर लागे। चालने तोड़ सकने अड़े, सारी हारा डर लागे। चालने तोड़ सकने अड़े, सारी हारा डर लागे। ये मेरे अंकल सुरेंद्र जी बच्चे को 100 रुपए से आशीर्वाद देते हैं।